खातिर जिला बक्सर के बाग लोग के जिला हो तो हमनी के बाघावा जिला हो। हे जब टाइटल लगावे के नाम पड़ेला पहले से टाइटल लाग के आइल बा। कौन जिला भैया कि नचया गवा नहीं तो हई बाघावा के बाघ जिला। एगो और बक्सर से गाना आवता है जे शूटिंग होई आ सब भाई के रहे के बा। तो बाघ जिला हो तो बाघ जिला कैसे बाघ गरजेला सो तो गरजेला खानी एक बार जयकारी लागी चाहिए। प्रेम से बोले हिल्या मैया की। एगो ही बक्सर पे एगो जौ के फैल रहा कुछ दिन पहले वही में एगो गाना गोल रही। हमारा बुझात था कि बक्सर में हम आईनी आ गाना ना कोनी तो बुझेबे ना करला कि कुछ भय कि रहुआ चरणन में करी प्रणाम राम जी। के कहता कि लोग भजन ना सुने बढ़िया बढ़िया गीत सुनने वाला लोग बाणे। बैठ जा लाल बार कर के बड़ा क्यों के रहे ना देबो बैठ जा आराम से बैठ धकिया मत भाई हिरोली है बैठ। अरे मत बैठ मुसना केने बाय करके बैठाई बैठ जा। सारा इलाका पुलिस प्रशासन कितना सहयोग बा। बिना पुलिस प्रशासन के सहयोग से हमने के कुछ संभव नहीं के। तो एक बार चार जोरदार ताली पुलिस प्रशासन खातिर आप लोग बजा के स्वागत करो। माता रानी करस हर साल आप लोग के सहयोग रहो। मंच पे उपस्थित बानी विशाल गगन जी आइए एक बार जोरदार ताली बजा के आप लोग स्वागत अभिनंदन कर लो। यो भगवे जिला के हम बहुत बहुत स्वागत बा आपके। गोपी जी उचित स्थान कलाकार के कुछ उठी लोग चाहे मोती लोग सम्मान और प्यार देते हैं लोग सब लोग ऐसे ही बिना बोलौले आवत रहे कि रहुआ चरणन में करी प्रणाम राम जी। बक्सर मतलब धर्म स्थली बक्सर मतलब तीर्थ स्थली। बक्सर कैसे पीछे नहीं खे ना हो हमने से जितना हो सके हमने के गायब से कि रहुआ चरणन में करी प्रणाम राम जी। हमर बक्सर बना दिहनी धाम राम जी। हमर बक्सर बना साधु संतन के भीड़ बा तमाम राम जी। साधु संतन के भीड़ बा तमाम राम जी। साधु संतन के भीड़ बा तमाम राम जी। हमर बक्सर बना दिहनी कष्ट करें। पीयूष भाई जहाँ भी बड़ा मंच पे आवे कोशिश करो। आज हतना बुझाता कि महोत्सव होता महोत्सव तो होते बा हतना कलाकार है पैसा से क्यों जाए प्यार। यही रौली ऐसा गाँव हो जैसन छोट छोट त्योहार जो मनावल जाला। दीपावली छठ तो सब मनावेला। एजा पचोइयो मनावल जाला। एजा सरस्वती पूजा ढंग से मनावल जाला। हमेशा कार्यक्रम भइल बा। असही गोपी भाई के लोग आशीर्वाद लोग एकर ले बड़ बड़ कार्यक्रम और करो रउवा लोग के आशीर्वाद के बिना कुछ भी जना हो सकेला। अवध छोड़ी रघुनाथ श्री रामचंद्र जी के कहा जाला कि प्रथम कर्म भूमि हमनी के बक्सर है।
एजे यहाँ के पहला बार छोड़ले रहनी तरीकावा के एजे वध कइले रहनी अवध छोड़ी रघुनाथ विश्वामित्र जी के साथ ओह तरीका के वध कइले रहनी अपने हाथ अवध छोड़ी रघुनाथ विश्वामित्र जी के साथ ओह तरीका के वध कइले रहनी अपने हमारे हताना यूट्यूबर भाई आई वालों सब लोग के स्वागत बा सब लोग के धन्यवाद आप लोग सही आवत रहे लोग हमारे गांव और देश विदेश में छोड़े रहे सुख संतन के दिहनी तमाम राम जी सुख संतन के दिहनी तमाम राम जी हमर बक्सर वाला हमर बक्सर वाला हम गांव के हैं तो ज्यादा ना गए बस सैनी दूगो भोजन गईनी एगो और गा दिन डांस पागल लगल हो लोग का तो लो हाय मेला में डांस करवाओगे हमसे कि अइला बजाए के मन नहीं करे होई होई भोजपुरी लोकगीत में गाऊंगा पहली बार इस मंच पे एकरा से पहले 4-5 बार मैं निकी गोले लेकिन आइल बा लोग इतना सुंदर सुंदर चाचा लोग के परमिशन बा त कौन दिक्कत बा लेकिन ढंग से कि तू तो काटे लू किचन में भिंडिए जा देखो तो लइकन के कबेले राम जी के गोरावत हो ना किला आज ये 2-3